सभे मगहिया भाई बहिन के भूलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। शारदीय नवरात्रा के आज दूसरा दिन हे। भक्त सभे करतन मां ब्रह्मचारिणी के पूजा। कांग्रेस मध्य प्रदेश, छत्तीसगढ़, तेलंगाना में पुराना चेहरा पर लगा रहल हे दाव। जदयू नेता नीतीश कुमार के दोसर गांधी कहलन त शिवानंद तिवारी कहलन ई सही बात न हे। एक दू दिन में बिहार में शिक्षक नियुक्ति के परिणाम निकल सकऽ हे। दिल्ली के आसपास भूकंप के झटका महसूस कैल गेल। रघुनाथपुर बक्सर जहां पर रेल दुर्घटनाग्रस्त होयल हल, रेल लाइन फिन से ठप हो गेल। रेल के मार्ग बदलल गेल हे। बिहार के पूर्व मंत्री अर्जुन मंडल के हो गेल निधन। मुख्यमंत्री नीतीश कुमार जतौलन शोक। आगरा से मुजफ्फरपुर आ रहल एगो कार से एक क्विंटल चांदी के साथे तीन गो तस्कर के पुलिस कैलक गिरफ्तार। बौद्ध श्रद्धालु के लेके म्यांमार से गया जी पहुंचल पहिल इंटरनेशनल उड़ान। इजराइल हमास के बीच संघर्ष जारी। अमेरिका में कैल गेल अंबेडकर के सबला बड़गर मूर्ति के अनावरण। भूकंप से लगतरिये दहल रहल हे अफगानिस्तान। गुरुआ के पूर्व भाजपा विधायक राजीव नंदन दांगी के गुलरिया चक में शोक सभा के आयोजन कैल गेल। गयाजी अग्रसेन भवन में मनावल गेल महाराज अग्रसेन के जयंती। धामी टोला में रामायण पाठ के लेके निकालल गेल भव्य शोभा यात्रा। और अब कुछ खेल के समाचार। विश्व कप में अफगानिस्तान इंग्लैंड के 69 रन से हरा देलक। शंघाई मास्टर्स में बोपन्ना एवडेन के जोड़ी उप विजेता रहल। आज विश्व कप में भिड़त ऑस्ट्रेलिया और श्रीलंका। चाकंद के हरा के हिंद स्पोर्टिंग क्लब बनल गया जी के चैंपियन। चल चली एक बेर फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।